लगाई जब फेर त बात करे शेर, अरे माई रे माई। बात नहीं माने करे से जिया पर शोषण, अरे माई रे माई। चूसत चूसत उठावा के ई धुआं कइले हे बा। राती राती के लेवे सामान गलपुआ कइले बा। जय माँ सरस्वती। माँ सरस्वती की कृपा आप सभी दोस्तों पे बनी रहे। अगर आप चैनल पे नए हैं तो बिहारी संगीत चैनल को सब्सक्राइब, लाइक और बेल नोटिफिकेशन को ऑन कर दीजिए ताकि मैं जो भी वीडियो अपलोड करूँ उसका नोटिफिकेशन सबसे पहले आप लोगों के पास पहुँचे। चलिए दोस्तों, यहाँ पे लिखा है जय माँ सरस्वती। तर्ज ढोड़ी कुआं कइले बा, चंदन चंचल। न्यू सॉन्ग है, मैंने उसी ट्रैक पे मुखड़ा तैयार किया हूँ। चलिए इसे गाया जाए। पियऊ के ले हल चुमा कमाल कइले बा। यहाँ पे दो है। पियऊ के ले हल चुमा बवाल कइले बा। राती राती के लेवे सामान गलपुआ कइले बा। राती राती के लेवे सामान धुआं कइले बा। लाहे लाहे कमर के धरे पागल कइले बा। राती राती के लेवे सामान गलपुआ कइले बा। राती राती के लेवे सामान धुआं कइले बा। मैं आशा करता हूँ दोस्तों कि आप लोग को मुखड़ा बहुत ही अच्छा लगा होगा। चलिए अब अंतरा गाया जाए। लगाई जब फेर त बात करे शेर, अरे माई रे माई। बात नहीं माने करे से जिया पर शोषण, अरे माई रे माई। यहाँ पे दो है। लगाई जब फेर त बात करे शेर, अरे माई रे माई। बात नहीं माने करे से जिया पर शोषण, अरे माई रे माई। चूसत चूसत उठवा के ई धुआं कइले बा। राती राती के लेवे सामान गलपुआ कइले बा। राती राती के लेवे सामान धुआं कइले बा। चलिए दोस्तों, अंतरा अब सेकंड की बात किया जाए। राइटर लक्ष्मण के बात मानी ल, अरे माई रे माई। हमरो इज्जतिया के लाज रखिल, अरे माई रे माई। यहाँ पे भी दो बार गाना है। राइटर लक्ष्मण के बात मानी ल, अरे माई रे माई। हमरो इज्जतिया के लाज रखिल, अरे माई रे माई। सैया के छोड़ल माल इहे सधैले बा। राती राती के लेवे सामान गलपुआ कइले बा। राती राती के लेवे सामान धुआं कइले बा। ऐसा करता हूँ दोस्तों कि आप लोग को सॉन्ग बहुत ही अच्छा लगा होगा, तो कृपया आप हमारे चैनल से जुड़े और वीडियो शुरू से लेकर लास्ट तक जरूर देखें। जय हिंद, जय भारत, थैंक यू।